एक राजा था, एक के बाद एक जंग हारता गया, भूखा प्यासा घूम रहा था जंगल में। तो भैया जवान के ट्रेलर आ गई बा और का खतरनाक ट्रेलर आयल बा यार। मने ये ट्रेलर देख के लोग सीखी कि वास्तव में ट्रेलर बनावल कैसे जाला। और जमाना वो याद आ जाई आपके जोन डर बाजीगर में जोन शाहरुख खान के जोन विलेन वाला रूप हमनी के देखले बनी जा, वो जमाना याद आ जाई। मने बहुत दिन बाद जोन आदमी कहत रहल ना कि आखिर शाहरुख खान कमबैक कब करी हैं, कमबैक कब करी हैं, उनको कौन ऐसा फिल्म हुई जोन मास मूवी जैसन बनी। तो भैया ओकर जवाब एक के बाटे जवान। बिल्कुल जवान वो ट्रेलर बाटे जोन बता दिले बा कि शाहरुख खान अब 60 साल की उम्र में भी वो कर सकेने जोन दुनिया के कोनो भी एक्टर ना कर पाए, खास करके बॉलीवुड में तक केहू ना कर पाए। शाहरुख खान आज वो मुकाम पे पहुंचा दिल बने जवान के ट्रेलर से। भैया ये ट्रेलर में कई गो ऐसा चीज़ बना जो एकदम दिमाग खींच देता। विजय सेतुपति के एंट्री देखिए, अरे बाप रे बाप का धांसू एंट्री भइल बा। माने एकदम कौन विलेन सबसे खतरनाक हुई, शाहरुख खान की विजय सेतुपति, ये भाई ये में तुलना कल भी मुश्किल हो जाई। और फिर नयनतारा के जो एंट्री बारे यार कसम से आग लगावे वाला बा भैया। माने ये ट्रेलर ऐसा बाटे कि लोग कहते रहे कि खाली एगो एक्शन पैक्ड मूवी हुई, ये में कुछ और ना हुई, कहानी बहुत कमजोर हुई, लेकिन ऐसा नहीं कि ट्रेलर बता दिल बा कि भैया एकर कहानी इतना खतरनाक बा कि शायदे कोनो शाहरुख खान के मूवी के कहानी इतना खतरनाक हुई। निश्चित रूप से ये रिवेंज वाला कहानी बा, लेकिन ये कहानी में कई गो इतना फ्रेम बा और कई गो इतना अप्स एंड डाउन बा कि ऊपर देखल अपनी आप में दिलचस्प हुई। ए फिल्म के ट्रेलर से साफ पता चल गई बा कि जवान जोन बा कम से कम 3-4 हजार करोड़ रुपया के कमाई करी।